मन्ने न्यू बता दो देवियो, थम चाहो के हो? थम मेरे धोरै रहोगे। तेरे धोरै? मैं ना पूछूं, मेरे धोरै रहोगा। क्यूकर रहोगा तेरे धोरै? पहले ब्याही मैं आई सूं। अच्छा, बाद में मैं आई सूं, तो इसका मतलब मेरा हक फालतू है। अरे तो मन्ने पाड़ोगी बीच में, थम दोनों लाग के। कदे तू खैंच अर कदे या खैंच। अरे रहूं तो थारे कने मैं। मेरे कानी रहोगे थम, इसने पड़ी रहने दे। चल, तेरे का कित जागा? मेरे धोरै रहोगा, बता दी सै, ना तो किमे खा पी के मरूंगी। ये आंख ना काढे, मैं ना डरूं इनते। तू क्या डरे? कोई बात ना बेटी, बहुत जल्दी डरेगी। अर बता दी सै, इसके हाथ का पाणी भी नहीं पीवेगा। ए, फालतू बोलण की जरूरत नहीं है, ना मेरी तलाकण ना पाड़ के सुखा दूंगी। ओ, डट जाओगे? पाड़ के सुखा दे। क्यां ते ड्रामे खिंडान लग रहे हो? ए, के ड्रामे खिंडाऊं? देखिए, जब तै आई है जमा गली में तमाशे देखण लाग रहे हैं लोग। क्यों? किसने दिखा रहा? किसने? तो रोज की रोज कांस तो थम दोनों ही करो हो। कोनी दिखे इनने। नहीं ना बोले। ऐसा है। माँ, तू डट जाएगी? डट रही हूँ मैं तो, इसने डांट लो। छोटी माँ। देख्या, मेरा बटेऊ हो जा, मन्ने मेरे धोरै। हे बटेऊ वाली, गेल तै ल्याई थी, जो इतना कब्जा जमाण लाग रही। जे गेल तै ल्याणा होता, तो इसने तेरे धोरै आण देती के मैं? उठै राख लेंदी मैं तो। तो इब भी ना मिले। अच्छा? माँ। अरे तुम मन्ने पाड़ोगी के बटेऊणियो? शर्मा। के शर्मा लियो? इसने ना हो शर्म। तन्ने कोनी आंदी बेशरम किते की। माँ। मेरा सै तू। टिक जा ना माँ। माँ। एक काम कर। भाभी, माँ ने ले जा ना भीतर ने। बाबू तो घर नहीं रहवे है। और बाहर जाओ तो कदे कौन सी ने ले जा, कदे कौन सी ने। एक काम कर दे, वा कुहाड़ी ल्या दे, बीच में तै पाड़ ले जाएंगे, आधा या ले लेगी, आधा या रख लेगी। ना बाबू, किसी बात करण लाग रहे हो, इनकी बुद्धि पे तो पत्थर पड़ रहा है। इन्हें जिद बेरा पटेगा ना, दोनों की चूड़ी फूटेंगी मेरी छाती के ऊपर। ए बेशर्मो, टिक जाओ। इसी बात ना करे शाणा, मैं तेरे तै बहुत प्यार करूँ सूं। ओहो। मन्ने बेरा सै, चूड़ी तो या फोड़ना चाह सै। अर देख, मन्ने तो तेरे गेल लव मैरिज कर राखी है ना, तो मेरे बारे में भी किमे सोच लो शाणा। सोच राखी थोड़ी साथ ने, और जो हाथ लगा दिया ना, तो काट लूंगी। क्या तो बड़ी माँ का, वो तो ठीक ही है मेरी माँ। अच्छा, करया तो ठीक कोनी, कहो या सही ठीक सै। दूर रह, दूर। तू भी दूर। क्यों दूर हूँ? अरे और अड़ै खड़े सुणन लाग रहे, चल। अरे डट जा। ए, मेरी लुगाई कोनी थम, मेरी सौक सो, मेरी दुश्मन सो, दोनों के दोनों मार दो ना मन्ने। बाबू, ये बाजार में जाण खातर अर पार्क में जाया करो ना, शाम नै हांडण ज्यादा रोले करे है, न्यू कह आज मैं जांगी या न्यू कह मैं जांगी, तो इनका समाधान करो। दोनों ने ले जा बाबू। एक जणी कुर्ता ले जाएगी और एक जणी ले जाएगी पजामा। आई ना समझ में? मैं थारे गेल कौन सी गेल कोन जाऊं पार्क में? बेइज्जती करवानी मन्ने मेरी। आड़ै जुलूस काढ रखा, सारा गाम तमाशा देखण लाग रहा। और थारे काबू में कोनी गई ये, इन्हें डटा कोन सकती थम। बाबू, म्हारी मानना तो कोनी। ना थारी के मानने से, मेरी मानना सही है। मैं सूं शनि देव इनके ऊपर, जो माँ आशीर्वाद इंद्र मेरी मान चाहिए। तै तो बड़ी सै, तै कुण सुधर सकती के थोड़ी बहुत है। बेशरमाई ले रखी सारा गाम ने, डूब के मर जाऊंगा मैं तो, कोई कोई। बेबे। माँ। तू ये ले जा, ले जा। मेरे बाबू किमे कर बैठेगा तो आ जागी के थारे समझ में? पहले समझ जाओ, उम्र तो देख लो थारे दोनों की। इनका रोज का ड्रामा हो रहा है। छोरी, बोल बाली चाल जा, नहीं सपोड़ा एक आवा काम तले, इना गुस्सा ने तेरे को ऊपर उतरा। चुप हो जा तू, चुप। देखे नहीं इतनी बार में लागी सै बोलने। रे साली को इनको रांद काट, ये टिका नहीं सकती तू। बालक की तो पहले इस तरह बोलने लगी। चाल जा, बागन मर गए। मैं ना थोड़ी सी कॉफी बना के दे दे बेबे, मेरा तो बीपी लो होण हो रहा है। तो दवाई ले ले जीजी, कॉफी भी बना दूंगी। तो रोज की रोज दवाई कितनी लेऊं मैं, मेरा तो कालजा भर गया जमा ए दवाई ले लेके। के बात होगी? के बात होगी के? तन्ने के सुनी कोनी, किस तरह लड़न लाग रही थी दोनों माँ और, शर्म ए कोनी आंदी। आज फिर लड़े थे? और जमा बाबू ने नू खेचण लाग रही थी, बीच में तो पाड़ के बगाड़न हो रही थी, बता कोई बात सै के या? हे भगवान। बराबर की छोरी हो रही है, चल बेटा बहू की तो शर्म ना करे, तो उस छोरी की तो शर्म कर ले। छोरी के बराबर की होती, जमाई आली हो रही है तो मार। हाँ तो जद तो कहूँ, समझाए भी पार को पड़दी ने, मैं तो समझा के भी छिक ली दोनों ने। मन्ने तो नू लागा था, क्यों बोल रही होगी, कोई बात ना, रोज का काम हो रहा है। मन्ने के बेरा था कि एक बाबू नून खींचे और एक नून खींचे। और मैं तो है ना तेरे देवर ने बतांदी ही कोनी कि घर में या कलेश चालण लाग रही है, ना तो बेफालतू उनके भी टेंशन होगी, काम करण जी कोन करेगा, घर ना आ जाएगा टंडा टेढ़ा ठा के, नू बता फिर घर खर्चा किस तरह चालेगा, सारी ये सोचनी पड़े बेबे। जब तेरे देवर फोन करे ना, पूछे कि माँ और राजी खुशी है, बाबू सारे की, तो मैं तो नगद जो माँ कती मौज हो रही। सही कहे है, बताइए भी ना, खामखा इतने दूर बैठे गए टेंशन। हाँ नैना, वो तो तू ठीक कहे है, पर इतने ना माँ बाबू ती समझाने चाहिए, ना कि उनका मैं दूनी दूनी आग लगानी चाहिए। उसका समझ कोनी, वा खुद ही बालक है, वा के समझावे थी। ये बालक रह रही है के वा, बराबर की हो रही है, और सारी समझ है उसने भी कि के अच्छा है, के बुरा है। तो मंजू, तू समझे इस बात ने, मैं समझूं, पर वा तो ना समझती ना। और मेरे तो एक बात समझ में ना आती, क्यूकर ठीक करेंगे यो सब कुछ। तू चिंता ना करे, आज नहीं तो तड़के आ ए जागी अकल इनके। इब तो ये ना जमा टोरा टोरा में टूटी जाण लाग रही है। जो यो ए काम रहा ना, तो अकल नहीं, कोए दिन हमें एक आधा जा ए लेगा। ना ना पागल, उल्टी बात ना करया कर तू, अर ना उल्टी उल्टी सोचे। देख, मेरे तै ज्यादा तो मन्ने लागे बात सुन के तेरा बीपी लो जाण नै हो रहा है। बीपी के लो जाण नै हो रहा है, टेंशन रहवै 24 घंटे घर की, के होगा घर का। चिंता ना करे, अर मैं तन्नै कहूँ, मेरे जेठ ने भी रहण दी आज के बारे में बताण ने, नहीं तो न्यू कह देगा, थारे तो घर के कलेश कोनी मिटदे, मैं काम पर तो थक्या हारा आऊँ, न्यू तो नहीं। वो तो ऑफिस के काम तै 3-4 दिन ती बाहर जा रहे थे, रात शाम ने आवेंगे। अच्छा, जदे कोनी आंदा के? हाँ। बेबे, मैं तो माँ पै पूछी थी, माँ तो मेरा फिर आड़े मुंह बोलेगी, न्यू बोली, बड़न दे, बड़न दे, बोले, आओ तो आ जाएगा ना, टाल कर देगा। माँ ने टेंशन कोन्या, माँ ने तो बस प्रीति अर वा छोटी माँ, दोनों की। हाँ, या तो है। रही रहे। चल, कोई दिक्कत कोनी, फिर तो तू जमाए ना बताइए। बस मन्ने तो बाबू की टेंशन हो रही है, दोनों के बीच में एकला फंस रहा है। ओहो। आड़े तो एक एक संभाली जाती है। अर बाबू दोनों ने लेके सर पे न्यू तो घूमे। ठीक हो, देख लेना, बुड्ढा के चा चढ़े होंगे उस जमाने में। चा तो आगे गए, बाबू की मजबूरी रही होगी, ना तो बाबू नू ना करता। बात तो कितना स्याणा लागे है। नू तो ठीक कहो है, फिर इसी के मजबूरी होगी। ए चल ठीक सै, तू छोड़ ने, ना चिंता करया कर। मैं तो नू कहूँ थी, मैंने बाजार में भी चालना था। देख, दो तो मैंने सूट सिमने दे के आ रखे हैं। एक काम करो, उनने आ लेण दो, फिर काल दोनों चाल पड़ेंगे अपन। फिर तो उनके गेले चाल पड़ांगे, कोई गर्मी में भटक भटक हांडा जा ना, गाड़ी लेके चाल पड़ांगे। ठीक है, वो आने वाले हो गए, आप कॉफी बना लियो। ठीक सै। इतने में वो काम कर लियो। और दादी, बोलती क्यां तै कोनी? किमे बात तो बोल ले। के बोलूं तेरे गेली मैं? तू भी अपनी बड़ी दादी की सै। तो फेर वा तो मन्ने चीज दुआवे, तू दुआवे है? खूब दुआऊं सूं मैं तन्ने, हाथ से ना मारूंगी घुट के काटा। कोई बात कोनी, बालक सै, क्यों धमकाण लाग रहे हो माँ इसने? इसने के बेरा बेचारी ने? हंस के दिखावै सै या मन्ने, लड़ाई होगी जा हमारी। तो बालक सै, इसने लड़ाई का कोन बेरा, ठीक सै। अर नू तो देखो थारी कितनी चिंता है इसने, के पूछण लाग रही, थोड़ी सी उदास होंदे कि मेरी दादी के के हो गया। जा बेटा, तू चिप्स खा ले जा। किमे चिंता कोनी सै, सारी चिंता मन्ने ही सै, जो भी सै। पहले तो मन्ने लव मैरिज करके लियाया, अर इब मेरे धोरे भी ना बैठता। बैठण तो लाग रहे माँ, दोनों का इतना ध्यान राखे है बाबू तो, कदे उसने मनांदा हांडै, कदे उसने मनांदा हांडै, हम तो 24 घंटे यही देखां हाँ, अर फिर भी थारे दोनों की कांस कोन खत्म होंदी। तो फिर के करूं? सारी हाण उसे ने बाजार में लेके जाओ, उसने आगे तै आगे राखे, चौधर की चाबी उसे ते दे राखी सै। तो फिर घर की बड़ी है ना, जाते हैं, बाकी कोई वो कोनी भाई। बड़े तो बड़ पीपल भी होया करें। माँ, थम इस घर की छोटी बहू हो, थमने तो समझदारी तै काम लेना चाहिए। अर देख, बराबर के बालक हो रहे हैं, के सोचेंगे थारे बारे में? के कह सै तू? छोटी सूं? छोटी कोनी मैं, बराबर की हकदारनी सूं, कदी डंके की चोट पे। माँ, हक हक की क्यों बात करण लाग रहे हो? प्यार प्रेम तै रह ल्यो, सब किमे उरे रह जाणा है यो। मन्ने ना समझावे एकली ने, समझ गई? घणी बड़ी दादी ना बणै, उसने भी समझा दे जाकर ने। मैं तो बड़ी माँ ने भी बहुत समझाऊं हूँ, फिर मेरी कोई माने भी? नू कह दे, इस घर में छोटी बहू है, बोले छोटी बन के रह, यू कोई बात सै के माँ? हाँ, तो कई बार बस छोटे भी समझदारी वाली बात कर दिया करे हैं। कहवेंगी, मेरी बहू जो है, अपनी बहू ने किमे ना कहंदी वा, अपनी तो सिर पर चढ़ा के राख सकती। माँ, इसी कोई बात कोनी, दोनों ने बराबर ही राखे हैं, थामे भी एक नजर ते ही देख्या करो। डट जा तू, घणी ना मेर लेने की कोई जरूरत ना सै। मन्ने बेरा सै उसके भीतर में कितने तित्तर ब्याह रहे सै। वो तो ठीक सै ले माँ, थमने ज्यादा बेरा हमारे तै, फिर भी मेर मार वाली सी कोई बात कोनी। थम चिंता ना करे, देखियो थारा बीपी बढ़ जाएगा तो मन्ने दिक्कत होवेगी, और किसे ने चिंता कोनी हो, इस बात का भी बेरा है थमने। मन्ने तो लागे बढ़ लिया, मेरा जी घबराण लाग रहा करड़ा, और चक्कर आवे अलग ते। ना माँ, थमे घबराहट ना ठाओ, फिर बीपी बढ़ जाएगा ना तो फिर थारा डाउन ही कोनी आओगा, और फिर 3-4 दिन ती घर में कलेश रहोगा फिर। माँ, फिर थारे बेटे ने बेरा पटेगा तो उनका काम करण ने जी कोन करेगा, थारी ये चिंता लागी रहे उनने फिर। ये तो के अपने भाइयां ने रोऊं मैं, एक वो भाई रोई सै ने, मन्ने जीण कोन देती। तो माँ उनकी बातां ने गोला ना करो, अपना काम तै काम रखो। ए भाई क्यों देख, मेरा एक खसम कब्जे में कर राख्या सै, और मन्ने नू कह सै बातां ना गोल्या करो। क्यों, किस कुएं में जाके बड़ूं बेबे मैं? बाबू ने कब्जे में करके के लंदन लेगी, रवा तो उरे सै। कोई भरोसा ना सै इस तरह का, ले भी जावे। तो माँ, बाबू भी समझदार सै, एक दिन उसके गेले जागा तो दूसरे दिन तन्ने लेके जागा। अम्बे, लंदन की लागे सै 100 रुपये की टिकट, और 100 रुपये मेरे पास है नहीं यार। तो मेरे बाबू देगा रुपये, तो आज तक खर्चा ठांदे आया है, तो इब के हो गया मेरे बाबू का? इब भी देवे है ना रुपये तो बरतण ने थमने। बस सिर्फ उससे के नाम की गांठ खुले सै, मेरे नाम की ना खुलती। माँ, के बात होगी? घर की बड्डी है, तिजोरी की चाबी राखे है, तो थोड़े दिन बाद में तेरे धोरै आ जाएगी वा चाबी। ये जोड़ूं दो हाथ, जा चली जा। दिमाग खराब ना करे मेरा। मैं तो नू पूछण आई थी, के सब्जी बनानी है, फिर थम उदास देखी जद बातां में लग गई थी। मन्ने काट के मन्ने छोक दे आज। माँ, किसी बात करण लाग रही है? बड़ी माँ है कोनी, बेरा ना पड़ोस में जा री के ताई बाला कानी, जब थारे पे पूछण आई हूँ ना, तो उन पे पूछ लियो रे। बना लेगी बेबी चटनी पटनी, दाल पाल। ठीक सै। चल। एक तो ना, काल पूरी जिंदगी मन्नै समझाण लागी कि के करणा सै, के ना करणा। मेरा खसम, करूंगी कब्जा अर जाण दे उसनै उसके धोरै, बताऊंगी, आग लगा दूं मेरी सासू राण के मैं तो। ये सवेरे रोज पाणी घालूं, फेर भी सूख गई। इतनी आग पड़ै सै, अरे क्यूकर ताण राख्या सै, ना बरसै ना और किमी, दुखी कर राखी सै इसनै। बरस जा तो किमी खेत में पैदावार तो चोखी हो जा। राम नै भी छाती भर राखी सै। हाँ। तू इस पूजा पाठ में लगी रही है। तो और के करूं? घर में भी देख ले। के देख लियो घर कानी? घर कानी देख देख तो मैं कती धाप ली। माँ, तू तो कती बावली है, और जो यो ही चला गया ना, ना तो भाई धोरै कुछ रहवै और ना म्हारे धोरै कुछ रहवै। बाबू तो उसनै खोस ही लिया, और जो यो ही चालता रहा ना माँ, तो आप्पी धोरै ना बचे कुछ भी। के मतलब है तेरा कहण का? बाबू तो उसनै खोस ही लिया, कल नै मेरे भाई नै भी खोस लेगी, जमीन नै भी खोस लेगी, और फिर तू भगवान के नाम पे कटोरा लेके भीख मांगती रहियो, और फिर करे जाइयो भगवान भगवान। हे बेटी, चोखा तन्नै या बात बता दी मेरे तई, अर वा तो सही चापलूस लुगाई, साची कहे, जद धोखे तै जमीन अपणे नाम करवा लेगी, अर बेरा भी ना पाटण दे वा तो, इतनी चालू है। अर जै तेरा भाई भी आप कानी कर लिया ना, तो न्यू समझ ले, आपां तो क्याहें जोगे कोनी, दोनों नै घर तै काढ देगी ना, तो कित जावांगे बेटी? ठीक है, तू चिंता ना कर, इसनै तो मैं देख के छोड़ूंगी। और माँ, जद्दे तो मैं कहूँ, बाबू तो खोस ही लिया म्हारा, कल नै म्हारे भाई नै भी खोस लेगी, म्हारे धोरै किम्मे भी ना बचे माँ। ना बेटा, इसा काम मैं कोनी होण दूं। और तेरे बाबू नै कहूंगी, अक मन्नै ना बेरा, इन बाळकां के हिस्से न्यारे न्यारे कर दे, उनका उननै दे देगा और थारा थमनै, बस किस्सा ही खत्म हो जाएगा। हाँ, माँ। ठीक सै, कदे देर ना हो जा बस। चाल, तेरे बाबू धोरै चालूंगी। चल माँ। वा तो बात कोनी करै, बेरा मन्नै उसका। एक बात तो है श्याणा, आज कितने दिनां बाद शांति मिली सै। कै दिनां में हंस के बतलाए सां आपां। देख, आपां हां ना, कितने आदमी हां, एक कितने कबूतर सैं, कितने शांति तै बैठे हैं, एक दूसरा खाज खोलण लाग रहे हैं, एक दूसरा नाड़ में नबोची बैठा। देख इनका प्यार देख। अरे आपां तो इंसान सां, फिर भी समझना चाहिए। अरे एक बात बताऊं, देख, वो जो दूर बैठे हैं ना, उस पे वो सै अनीता, और दूर रह के राजी रहो। बस। है ना? आ गई ना उसे खुट्टा पे। और किमी पाथणा सी और किमी काम के अंदर है? खड़ी हो। क्यों खड़ी हूँ? तो ये काम है के आट पाट भिड़ाण आली? के भिड़ा दिया? तो कहण लाग रही, तेरे जिसी तो सूं कोन्या। या ही तो बात सै, तू मेरे जिसी कोन्या और बण भी कोन सकती है कदे। क्यां ना बणना है, हैं? तू तो भाज के बड़ रही सै, मैं तो ब्याही आ रही सूं। एक बात बताऊं, चाहे कुएं में आदमी जाके पड़ो, अर चाहे कुआ आदमी धोरै आ जाओ, बात तो बराबर सै, पड़ना आदमी सै उसमें। चाहे मैं ब्याह के आई हूँ, चाहे तू ब्याह के आई हो, मरे तो हम दोनों ही हाँ। ब्याह में अर भाजण में फर्क होया करै, ठीक सै। अर तेरे गेल क्यों माथा मारना, मन्नै तो इन गेल बात करनी। बार बार मन्नै कह कर भाज के आ री, भाज के आ री। अगले ने मेरे तै प्यार करया था, लव मैरिज करके आ री हूँ मैं। ए, I love marriage आली, परे हो ले। तम क्यों कान बोच रहे हो? काल तो थम घर नै थे कोनी, मन्नै किमे बात करणी थी, गाम जा रहे थे, ज्यांतै मैं न्यू कहूँ थी, इन बाळकां के हिस्से है ना, न्यारे न्यारे बांट दे बस। के बोली? हिस्से बांट दे इनके। पागल कुत्ते नै काट राखी सै, हिस्से बांट दे। इसमें पागल कुत्ते नै काटण वाली कौन सी बात सै? स्यामी दिखण लाग रही, संत का संत की पड़ी। अरे मकान दे राख्या तन्नै, ऊपर या रहण लाग रही, थारै बिजली पड़ रही है। हिस्सा बांट दे, क्यां का हिस्सा करवाओगी तैं? एक तलाक तै छोटा सा भी टुकड़ा कोनी बांटूं, कदे न्यू सोच रही हो? तन्नै मकान दे राख्या, रहण दे अपणा आराम तै रह। ऊं देखा जाओ तो बात तो ठीक ए कह सै या। न्यारे कर दोगे ना तो घर की कलह भी मिट जाएगी। जब या हिस्सा ले जाणा सै तो मैं भी लेऊंगी अपणा हिस्सा। इसके दिमाग में तो भर गया गोबर, तेरे में भर गया के? बाबू, मेरी माँ ठीक ही तो कहे, अगर हिस्सा बांटण तै कलेश खत्म होवे तो बांट दे फिर। हाँ, देखो ना, छोरी भी तो ठीक कहण लाग रही सै। विक्की। के हो रहा है बाबू, क्यों कलह कर राखी है? भीतर तक आवाज जा है। आवाज जा है, ये टिकै है कदे निचली? ये कोन टिकै बाबू, बेरा है, एक काम करे, आधा शरीर काट के इसने दे दे, आधा इसने दे दे, रांद कट जाएगी, भर जाएगा इनका दोनों का। नू कोनी भरै बाबू इनका, जमीन जमीन के पीछे पड़ी रहे, इन्हें नूए कोन दिखै कि थारै औलाद भी है, बहू भी है, बेटी भी है ना। तो औलाद का भला खातर कहण लाग रही, हाँ। माँ, इसा भला ना चाहिए जो रोज कलेश हो घर में। तो हाँ, कलेश मिटे जिद्दे तो कहूँ, न्यारे न्यारे हिस्से बांट दे, ये इनका हमार है। कलेश नू ना मिटे, कलेश तो फिर भी रहेगा। मैं बता दूं कलेश किस तरह मिटेगा, इन्हें गोली दे दो ल्याके, रांद कट जाएगी। नू क्यां तै गोली दे? हमने दे दो फिर। क्या खातर दे दूं? नुए जाम के और जोड़ करया है। तो फिर किसके खातर आधा करो तुम? फिर भाई, किसके खातर बांटो हो? फिर भाई माँ गलत के कहवे? डट जाएगी। या बनाऊं कोनी, डटे कोनी या क्या है भी? प्रीति, इतनी बड्डी ना होई जो इतनी बड्डी बात करण लाग रही है। इन्हें नुए कोनी दिखे तू अपने घर में बैठी है, कित बैठी है, इसी बात करण लागे, इसकी ससुराल में अपनी सासू तै मांगे जमीन। फिर के बात होगी, कहवे तो भलाई की है। चुप हो जा। लाग री चप्पर चप्पर जबान चलाण। छोरी ने क्यों धमकाण लाग रहे हो? डट जाओ। वैसे। ओहो, प्यार भिड़ जाऊं, मर गया होगा आज तो दी कितनी ममता मने। इतना कोनी बैठाऊंगा मेरी सासू की के। बाबू, निकल रहे कोनी कदे। नाश तो तुमने कर रखा, फिर नु कहोगे बोल रहा है, मैं बोलना नहीं चाहूंगा आपका आगे। फिर नु कहोगे छोरा जबान लड़ाण लग गया। लड़ा ले, तू क्यों पाछे रहे? जिद ये दो नाचण लाग री, तू भी नाच ले सिर के ऊपर। चौतरा सै मेरे सिर तो कूदे जाओ इसके ऊपर। बाबू, नाचण की बात कोनी, तुम खुद सोचो, पहली बात तो तुमने गलती क्यों करी है? फिर भी मैं मान ले कोई बात कोनी, मजबूरी हो जा आदमी, के मजबूरी होगी, फिर भी हमने सहन करी। उसके बाद सहन हाँ, हाँ, सारी गलती मेरी सै, इशारा करके समझा दिया ने, देख लिया होगा। तो के इशारा कर दिया न्यारा? म्हारे गेल तो सदा की तू बात होंदी आई। इसका छोरा तो विदेश में भेज रखा है, पढ़ा लिखा के उड़े नौकरी लाग दिया, और मेरा आड़े रहो सै। या दो बात कोनी तो के है? दो बात सही है, अगला छाती के लगा के रख रखे थे, और मेरा दूर पटक दिया, क्यों? ओहो। वो वाड़े खुश थे तो चले गए, ये आड़े खुश है तो याड़े रहे हैं, इसमें दो बात क्यों होगी? मन्ने तो ये बात कही है कोनी बाबू कि भाई उठ जा रहा है, मैं उरे हूँ। मैं तो जो बात कहूँ, समझने की कोशिश करो। तुम दोनों समझदार हो। सारा गांव में इसा काम होने के बाद भी रुक्का है थारा घर का, लेकिन उसके बाद भी तुम रोज ये लठ बजाओ ना, ये पड़ोसी छात पर चढ़ चढ़ देख, देख एक बार पहले देख। दिखे हैं। देख लो एक बार। मैं तो देखूं बेटा, मैं तो नाड़ ठाई चलन जोगा कोन रहा गाम। और इस बात का तो मन्ने बेरा सै, मैं समझदार सूं, या एहसान पड़ दूंगा। ओहो, रहण दे, समझदार आली, देखी कोनी तू, सब तो घणी बोले सै। मैं चुप हो जा, अड़े की अड़े। मैं तो चुप ए सूं, अरे इसकी तो जीभ काट दे ना, तो भी चुप कोनी होया। मैंने कहूँ जीभ ने तेरी ना काटूंगी, मेरी तो के बेरा कटे ना कटे, तन्ने मैं देखे नहीं। के चाहो सै तू? अरे रुक जा ना, चुप होने होने। या नु सोचे कमजोर है दोनों, मार करूंगी। टिक जा तू अभी। माँ, रुक जा। मैं तो बाथणा सी खा खा के कुकर पर दिया है, पाछे सो किसी मैं नु कहूँ सूं, तू मान जा। मान रही सूं मैं तो, मरूंगी ना गुर्रा जाके पड़ेगी। माँ, डट जाओ ना, क्यों तमाशा कर रहे हो? डट रही मैं तो। ले, ले जा इसने भीतर ने, बाल दे इसने भीतर ले जाके। अरे मैं एक बात कहूँ सूं, इब तक तो मैं आधा हिस्सा मांगू थी, इब मैं पूरा हिस्सा लूंगी। हाँ, तेरा बाप का राज चलेगी पूरा। तेरा बाप का राज है। मेरा तो। तू ले। माँ, माँ, देख रहा है। ये तो क्या कोनी? इब क्या हो गया? हाँ? नौटंकी। भीतर ले जाके तन्ने देऊं प्रसाद। चल बच्चा, तू। और दादा, मैं ये भीतर लठ ना बजाइयो, कोई जाके लाग जो। छाती भर के धरती है। छाती तेरी को, छाती तो मेरी भरती। मैं भी सब तो बाबू, बोए ओड़े तो काटने तो पड़ेंगे ही बे। मन्ने न्यू कोनी बेरा था, न्यू काटने पड़ेंगे। अर मन्ने कोई गलतफहमी में कोनी बो राखे, मजबूरी में बो राखे हैं। तो इब भाई बात नु होगे, नु कहे फिर। तेरा नाने की जबान थी यार। तो या क्या की जबान होई बाबू? ये भी कोई जबान होई के? दो दो बहू राख ल्यो। बरात बारणे तो उल्टी जाती। आई समझ में? तो भेज देंदे, इसते बढ़िया तो उल्टी, रोज बरात आण लाग रही करना है। या कौन दिखे है? जिसके बारणे तो बरात उल्टी जा ना बेटा, उस बाप ने बेरा उसके दिल के ऊपर के बीते है, वो छोरी ने कित भेजे है। ये उस चीज ने कोनी समझ रही, और मैं उस चीज ने जानू हूँ। जिद मैंने नीचे नाड़े करके ना माला घाली थी, जिद लेके याद है इसने। बता, इस तरह लड़ाई करे हैं, जन 2-2 साल के बालक लड़ते होने। इनकी लड़ाई के चक्कर में। एक बात बताऊं, इनकी में राह घाट घालना पड़ेगा, नहीं इस घर के ने तीन तिल होण में टाइम नहीं लगेगा, ध्यान रखिए। के राह घाट घालूं, मैं तो सीख लिया भाई, मेरा कोई दिमाग काम करे। मैं बताऊं क्या करूं? मान जाएंगे तो अच्छी बात है, नहीं मानेंगे तो जो राम करे वो बढ़िया। ये मन्ने बेरा पट गया। आखिर खून खून नहीं हो सै, उसने सारी चीजां का ज्ञान हो। पर बेटा देख, मैं इस घर में कलह करवा के राजी कोनी था, ना मैं कसूरवार थारा सूं वाकई में, पर जो काम होया नहीं हो, यो किसी की इज्जत और पगड़ी की लिहाज बचाने खातर होया बेटा। समझूं बाबू मैं सारी, बालक कोनी रह रहा मैं। तो तू इन्हें समझा दे थोड़ी बहुत। बस इन्हें समझाना कोनी, जो कही है ना, कर लो बात खत्म। ठीक है। छोरा बात तो सही बता गया, यो राह घाट काढणा पड़ेगा। के तो बाजी चित अर के पिट, क्योंकि दोनों आपणी होंगी, कौन सी बड़ पासा फेंकांगे ना, तो अपना ही पड़ेगा।